बीजापुर जिला के गंगालूर थाना क्षेत्र म एक नक्सली समर्थक के संगे संग जन मिलिशियम सदस्य ह गिरफ्तार करे गे हावे। ओकर तीर ले विस्फोटक सामग्री के अलावा अउ बहुत अकन नक्सली साहित्य अउ सामग्री मिले हावे। देखव हमर खास रिपोर्ट। बीजापुर पुलिस ह गंगालूर थाना क्षेत्र के ग्रामीण इलाका में नक्सली विरोधी अभियान के दौरान कुरुष के जंगल से एक संदिग्ध व्यक्ति ला गिरफ्तार करे हे। ये व्यक्ति से पूछ बताइस कि ओह जन मिलिशिया के सदस्य हवय और नक्सली मन के मदद करे बर काम करथे। ओकर थैला से पुलिस के सुरक्षा बल के जवान मन तलाशी के दौरान बिजली के wire, cordex wire, gelatin stick, switch, प्रतिबंधित माओवादी संगठन के प्रचार सामग्री, पाम्फलेट और दैनिक उपयोग के सामान बरामद करिन हे। पकड़े गए संदिग्ध व्यक्ति के खिलाफ गंगालूर थाना में वैधानिक कार्रवाई करे के बाद ओला न्यायिक रिमांड म जेल भेज दे गिस हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।